जत कारण वत कार्य घडच, अशा तऱ्हेती हमारो सगा सेण आणि दोस्त मित्र असो बंधू कैलासवासी धीना थवरा नाईक जाधव, इंदूर हमार परिचय घडेर म्हणजे एक भगवंतेर कृपा। आपणे आतेर जे दिंडी आवाज खेळी तांडे, खेळी तांडे भोवतरी 7-8-10 खेळाड सुद्धा सोबते मळच। कनाई 300, कनाई 400, कनाई 500, कनाई 600 लोक। फक्त कोरोना जरा लोक एक साल काही नाही आये, 3 साल आये कोनी, एक सालच कोनी आये ते। तो असे माई अमदूर हमार संगत घडी भी। यानी के मेरे साहब, रोहड़ा आयेर बाद में, हमारे बस्ती में आयेर बाद में जेवण करतानी घड़ी भर भजन बोलते थे। धीना महाराज नाम केते बराबर, उंदूर जना चिरंजीव, उंदूर पोत आणि हमारे बाकी दोस्त मित्र सोबते माय लोकच। ये जना निरोप देन जना मन दुःख वेगो। आणि मनक्यारो जीवन ही पाणीर बुडबुडा छे, जायवाळा छे निश्चित छे। तरी परंतु मनक्या जीवने मा आयेर बाद में काहीतरी कर्तव्य करी चाय। तुकाराम महाराज कच की तुका म्हणे एक मरणाची सरे। वा वा। तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. जरूर कीर्ती उरी चाय। आणि उंदुरु कीर्ती सांभळतानी हम काही ठिकाणी भजन करे करता भजने आये कोणचा। कोनी, कोनी। हमार भागेरो, हमारो गुरुबंधु, हमारो मित्र, हमारो खामलवाडीरो बाबूलाल महाराज, हमार दिन भेटे वेती रच जन आभार केरो तो की अचानक कलाव भार रोहडावाळ महाराज, नंदू महाराज कुंभारीवाळ कुकाय वागे। हा, तो यानं कसं माऊली, दोस्ती है कच्चा धागा नहीं, दोस्ती है कच्चा धागा नहीं जो खींचने से टूट जाए, और दोस्त वह दोस्त नहीं जो बोलने से रूठ जाए। हमार धीना महाराज दोस्ती, मैत्री, प्रेम, प्रेम, प्रेम सब कोई कहते हैं, प्रेम न जाने कोई। एक बार प्रेम कर लिया तो 100 जन्म का फल है। शत शत जन्मे माई हमार धीना महाराज हानु संत मारिकम र। आणि उंदुन चिरंजीव बणतानी भगवान उंदुन पुन्हा दिंडी चालक बणातानी दिंडी चलाव। आसमा सद्गुरु सेवालाल महाराज, जेतालाल महाराज सामके आणि इंदूर चरणी विनंती करतानी अब म्हणजे थोडा वेळ टाइम दिने जो माई आपले समोर विषय मांडेर कोशिश करू छू, 5-10 मिनिटे विषय बेते रेनी, तरी परंतु जमावतरा कोशिश करू छू। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। आणि जे हमार धनु महाराज, धीना महाराज जे सुपुत्र छ, असे सुभाष, हा, श्रीराम महाराज, इंदल महाराज, अजून काही? हा, श्रीराम धीना जाधव, सुभाष धीना जाधव आणि रमेश धीना जाधव आणि कुंडलिक धीना जाधव, चार भाई छ। जसे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चार भाई छ, जो अबे ताणी धीना महाराज और जीवनेर नौका अशा तऱ्हेती एक सागरेम तराय, जो आपण सुद्धा आपणे जीवनेर माई इस दुनिया में नेकी कर बंदे, फुकट खाना छोड़ दे। अरे, अब से किसी का भला नहीं होता तो बुरा भी करना छोड़ दे। वाह, वाह, वाह। कमीत कमी जमा होता हम चारे भाई विनंती करू की आपण से जगेर भलो करे कोशिश करजो। जो आज धीना महाराज ए ठिकाणी ना ही चांदणी ढळीच आणि उत्कर्षित कार्यक्रम विरोच असो जीवने मा आयेर बाद में तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची कीर्ती मागे। वाह, वाह। अशा तऱ्हेती आज आपणे समोर दिगाव जो कोणी मूर्ती, ई एक फोटो बेटी व्हीच। आता ई मूर्ती येन भगवान तारे चरणी कन रखाड आणि पुन्हा दिंडी चालक बणा, हीच विनंती करतानी म भजन सुरुवात करू। ए राम नाम सारी जग भजच, दशरथ भजेनी कोई रे भजे। अन भजे वाळो अमर भजे। ओ, राम नाम सब कोई कहत है, दशरथ कहे ना कोई। कोई, कोई। एक बार दशरथ कह लिया तो 100 जन्म का फल हो। साधारण एक विचार मांडा आपण। हा। राम नाम सब कोई कहते, दशरथ कहे ना कोई। कोई। संत लोकोर केणो छ, मार मनेर शब्द छेनी। छेनी, छेनी। एक बार दशरथ कह लिया तो जन्मेरो मिट जाय में। 100 जन्म का फल होय। हा। तो ई दशरथ नेमका कुण छ? हा। जरूर आपण अंदाज काढा। दशरथ ई कुण छ जर विचार काढा। काढा, काढा। जना रामच जन्म तो कोनी? जना। जना आपण कुणसो राम राम भजे? तो मन मेळ लागे, रात भरेम लागे तो बापू मेळ। हा, सोहम माझे नाम ब्रह्मपुरी जाहलो, जगी विस्तारलो माझाच मी। वा। असो परब्रह्म निर्गुण निराकारी छ। अलग छ। हा। सेती अलग बेठो छ। हा। आणि भावली नचारो छ। नचारोच भावली। हा, वरताणी जायेर कोशिश करा। हा। तो अशा तऱ्हेती जना रामेर बापेन जर आपण धुंडन काढेर भी। हा, हा। अन खर वात छेनी की रामच जना वेत्तो कोनी। जना केन भजते ते। जना आपण केन भजे, कुणसो राम भजे? कुणसो राम रहू? जना संत मालिका एकच, राम राम सब कोई कहता है, दशरथ कहे ना कोई। कोय। जर दशरथ जर कोण भज दिदे, तो पछी दशरथ कतीशी छ, जेरो विचार करा आपण। हा। तो संत मालिका माई दशरथ ई आपणे कन खूबच कन लान छोड दिनी। कन छ। एन हमार तपेश्वरी रामराव बापू, हा, अतरा कोई कन लान छोडोच। जागे पर। हमार समाजेन जागृत किदो। किदो, किदो। आपण से लोक पोहरादेवीन जामेले छो। हा। दिंडी माई हजारो लोक होते जावच। जाव, जाव। वो ठिकाणी लाखो लोक निर्माण वच। हा। परंतु रामराव महाराज जे खोली माई बेसतानी आसनेम बेसतो तो वर हुंडा के हेडिंग बांधून देती। वा, वा। लक्षम लो। हेडिंग बांधून काय वेत्ती? राम नाम गुण गावो, जनम जनम सुख पावो। वा। रामराव महाराज रे, जे बेसतो तो खोली माई, हा, हुंड्यांकी हेडिंग बांधून देती, राम नाम गुण गावो, जनम जनम सुख पावो। परंतु संत मालिका ओ रामेन धुंडे करता ओर बुडका देखेन सुरुवात किदी। किदे, किदे। दशरथ कतीशी छ भा। हा। तो राम तो दशरथरो बाप, दशरथ तो रामेरो बाप छ। छ। पण रामेन भजेर आंगाडी संत मालिका कच की रामेर बापेन भजो। आंगड्या। राम भजेपेक्षा रामेर बापेर आंगडी भजू लागच। हा। जना रामेर जन्म वच। वच, वच, वच। तो रामेरो बाप ई कुणसो छ? हा, हा। हे हमारे शरीरेम दका दिनो 3.5 हातेर खेतीर माई हबाल मान नंदल मान बोलतो। हा। हा। की ये खेती माईती कुंदा खोदन काढो करतानी। हा। अशा तऱ्हेने कुंदा जर खोदन काढेर भी, तो येरे करता रामेर नाम बापेन भजू लागे। हा। आणि आपणे शरीरेम जे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय छ, वा, हे 10 इंद्रिय छ, हे 10 इंद्रिय रथ छ, ओन दशरथ के मेले छ। जरूर। जर आपण 10 इंद्रियां जर हातेम पकड लिदे, ताबेम जर रकाडे। ओन जर जीत लिदे, हा, ओन जर ताबेम रकाडे, तो हमार रामराव बापू आयुष्यभर अन्न खादो कोनी। वा, वा, वा। मरो कोनी। हा, हा। भूको भी रो कोनी। कोनी। परंतु जेरो गुणगान किदे, हा, ओज भगवानेन आपण गुणगान करेर छ। करेर छ, करेर छ। दशरथेन म्हणजे रामेर बापेन आगडी भजा आणि नंतर रामेन भजा। भजा, भजा। अशा तऱ्हेती। हा। ओ मिठो मिठो सारी जग खावाच। पण कढी खायेनी भोईर गायेवाळो, अमर पदे पावच। अन गायेवाळो अमर पदे पावच। हो, मीठा मीठा सब कोई खाए, कड़वा ना खाए कोई। जो प्राणी कड़वा खाए, वो सबसे मीठा होय। सबसे मीठा होय। वा, वा। म्हणजे कडी चीज कुणस? कडू आणि आपणे भाषाम जर केरी महाराजनी, हा, तो कडी चीज करेला छ। करेला। नेमका श्रावण महिन्यार माई, हा, संडास लागच। लागच। अशी वेळानं श्रावण महिन्यार माई, हा, किडी किटीक जास्त रच, मच्छर जास्त रच। रच। आणि आपणे शरीर माई जरा आपण कडी खाया करेला, हा, जरा जिले माई पूर्ण कडी निकळतानी शरीर मिठो बनच। बनच, बनच। एरे सारू के मेलेच की मीठा मीठा सब कोई खाए, कड़वा ना खाए कोई। कोई। एक बार कड़वा खा लिया तो सबसे मीठा होय। सबसे भी मीठा होय। वा। अशा तऱ्हेती अरे काशी पंढरी सारी जग धोकाच। याडी बापेन धोकेनी कोई रे। गायेवाळो अमर पदे पावच। अन गायेवाळो अमर पदे पावच। हो, हो। काशी पंढरी सारी जग धोकाच। धोकाच। हा। पोरा उमरी सारी जग धोकाच। याडी बापेन धोकेनी कोई रे। हमारी वडी सरळ सरळ कच। सरळ। अरे जीवते ठोकरे न मुयेन धोकरे, तम हम आखीती देख रे रा। बोल, बोल, बोल। ए जीवते ठोकरे, मुयेन धोकरे, तम हम आखीती देख रे रा। ए जीवते ठोकरे, मुयेन धोकरे, तम हम आखीती देख रे रा। हो, हो, हो। आजेरो काळ छ, जीवतेन ठोकरे, मुयेन धोकरे। तम हम आखीती देख रे। जगेर तमाशा वेगळो चालरो छ। याडी बाप कोटाम खावच। हा। बाल बच्चा माडीम रच। रच। याडी बाप साटाम जावच। बाल बच्चा घर जो ऐश कर। छोरा पिरे ताई तांडेम घर घर फरच। फरच, फरच। हमार देशेमारो। हा। सैनिक बनतानी, फौजी बनतानी, छाती पर गोळी लेतानी, हमारे पाकिस्तानेर चीनेर सीमा पर हुबरतानी रक्षण कररोच। कररो एक माटी। दिवाळी मालम छेनी, होळी मालम छेनी। हा। वाया वेगो ती बाल बच्चा वेगे, बाल बच्चा घर छ, तांडरी घर छ, याडी बाप घर छ। छ, छ। उंदूर सेवा छेनी। छेनी। देशेर सेवा कररोच। जरूर। पण हमार काही गलतान असे बणगे छ। भले वेगे वसे बापू। जेरो भाई सीमे पर युद्ध करतानी लढरो छ, वरो मोटो भाई पितानी नालीम गटारेम लोळरो छ। पिसा रेतानी बापू ओडी जेती वो हाई करत। तमारे हमारे करता, देशे करता, हा। हमार रक्षण करे करता जे छाती पर गोळी देरे छ। हा, हा। हा, वोर भावकी नालीम पडच छ, जरा विचार करा आपण। करी जाय। कधीतरी हमें समाजेन बार निकळेर छ। वा, वा। हमार रामराव बापू आयुष्यभर अन्न खादो कोनी। कोनी खादो। तपस्या किदो। किदो, किदो। अखंड ब्रह्मचारी रो, समाजेन ऊज ज्ञान शिकाय। शिकाय। तरी समाज रामराव बापू पूर्ण ज्ञान दिले कोनी। कोनी दिले। आणि करता केर छ, हा। ए जीव तेन ठोकरे। ठोकरे, तमाया कीदी देख रे। ए जीव तेन ठोकरे, ठोकरे, तमाया कीदी देख रे। देख रे, देख रे। ओ, अरे घरे माई साप निकळो लकडी ती मारे। बोल, बोल, बोल। ए वारुळे जान वोन दूध परारे। ए, हे। तारो मारो सिकरे। ठोकरे, तमाया कीदी देख रे। ए जीव तेन ठोकरे, मुयेन ठोकरे, तमाया कीदी देख रे। ओ, घरे माई साप निकळो लकडी ती मारे। मारे। वारुळे जान वोन दूध परारे। ई तारो मारो देखतानी शिकणो छ। हा। आणि करतानी, वा, वा। ओ, पत्थर क्या पुजरे चुतिया, पत्थर से क्या काम? हा। जिथे देव पुजले वैहे शालिग्राम। वा, वा। अरे पंढरपूर जे घडो छ नी, हा। तो भक्त पुंडलिक, वा। भगवान आवगो पुंडलिका मा आवगो छ के लागो भगवान। हा। भगवान पुंडलिक भगवान, म तोन बलाय कोनी छू। वा। तारपेक्षा मार थोर याडी आणि बाप छ, हमार माता आणि पिता छ। छ। जत्तानी मार माता पिता याडी बापेर सेवा वेनी वत्तानी तू बगल हुबरे जो। वा, वा। जना, जना, हा। भगवान के लागो पुंडलिका, म कत हुबरू? वा, वा। वट आयो, हा। आणि भाव भक्ती ती विठो फेक दिनो, पुटीदार फेक दिनो। फेक दिनो। हमारी बाई पुरी गीत बोलो छ, एकी विटे पर उभो विठोबा भक्ती रे कारण रे। वा, वा, वा। काई तोन भक्ती री गोळी रे विठोबा भक्ती रे कारण रे। कारण। पंढरपूर घडावाळो, हा। भक्त पुंडलिक। वा, वा। ए चारी भाई छ, तम पंढरपूर घडो शको छो। तमार ताकद छ। कारण की, हा। तमार जे पिताजी ध्याना महाराज छ, तो तमार ऊर्जा भरन चलो गो छ। वा, वा। ए ऊर्जान, ए शक्तीन तम निर्माण करो आणि तम जरूर पण काई कच पंढरपूर घडो शको छो। वा, वा, वा। घरे माई साप निकळो लकडी ती मारे, वारुळे जान वोन पूजा कर रे। कर रे, कर रे। तारो मारो सिकरे। आकी ती देख रे। जीवतेन ठोकरे, मुयेन धोकरे। मुयेन अशा तऱ्हेती, मामा आकी देख रे। अशा तऱ्हेती आपण काशी पंढरी, हा। प्रयाग गया कतराई जरी किदे, किदे, तो किदे। पत्थर क्या पुजरे चुतिया, पत्थर से क्या काम, जिथे देव पुजले वैहे शालिग्राम। वा। जिथे देव पुजले वैहे शालिग्राम। अरे पर पत्थर पूजे सो हर मिले तो मै पूजू एक पहाड। पहाड। अरे भाटा पूजे जर काई भगवान पावगो नी, हा। तो मै एक मोटो पहाड, हिमालय से पहाड पूज नाकू छू। वा, वा। पत्थर पूजे सो हर मिले तो मै पूजू एक पहाड। पहाड। घर की चक्की कोई ना पूजे, कितनी दुनिया लबाड। जरूर। घरेर याडी, घरेर बाप, हा। बाटी बाटी, पाणी पाणी, त्राही त्राही करतानी मररे छ। मररे, तू मररे। कतराई काशी पंढरी कर वीरेना, हा। तोन पंढरपूर पायवाळ छेनी, वा। हमारी बाई पुरी गीतेम केतनी। हमार समाज संस्कृती छ, हमारो समाज होळीर माई गीत वेगळो बोलच। अलग, अलग। तीजेर माई अलग बोलच। अलगच रेयचा। दिवाळी रो अलग बोलच। अलग, पंचमी रो अलग। पंचमी रो अलग। हा। आणि एकच म्हणा रोयवाळो, एकच म्हणा गायवाळो, फक्त एक धरती पटवे गोरच समाज छ। वा, वा, वा। रोवतू रोवतू गावच आणि गावतू गावतू रोवच। दोई वातेच। धरती पर्या एक समाज छ। आपणो धरती पर्या, पुरे धरती पर्या गोर समाज छ। गोर समाजेर भाषा बोली एकच छ। एकच, जो कागलार बोली एक छ, हा। जो गोरूर बोली एक छ। एकच छ। तो अशा तऱ्हेती हमेन हमारे समाजेन संघटन येऊन लागिये। वा। इतर समाज आंग बळरो छ, कारण शिक्षण छ। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक ठिकाणी के मेलो छ, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, वा। जो पेल तो जरकळी फोडल्याशिवाय राहणार नाही। जरूर। खेती जरूर करो। वा। बालबच्चान शाळा शिकाव, शिकाव। शिक्षण शिकाव, शिकाव। मोठे बनाव, वा। ज्ञानी बनाव, वा। ज्ञानी बनायो, गुणी बनायो, वा। तो तमार सात पिढी उद्धार करू शकच। करच, करच। सेवाभाया एकदम केत नव्हतो, हा। की म मारी सात पिढीन साते पिढी माई सत रकाड्यू। रकाड्यू। आज सात पिढी वेती आवगी सेवा भायार, सात पिढी सत छ। वा, वा। ओरो कारण काई छ? सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, हा। ई जोड छ, केसरी बकम विषय छ, परंतु वेळेर अभावी म आपण निरोप आयेर भजन बंद करेवाळो छु। रमेश धेना जाधव, हमार सगा संगीत संपत्ती सामकायाडी, रमेश जाधव। डोकरार। हा, डोकरार पुत्र इंदुर संमती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। एर सारू। हा। मरावे परी कीर्ती पे उरावे, मर जायेर बाद में मनक्या कीर्ती पे उरी चाय, एर सारू एकच खेळ छ। भुला जाया रे, चले जाया, मटी मा मल जाया रे। भुला जाया रे, चले जाया, माटी में मल जाया रे। भुला जाया रे, चले जाया, माटी में मल जाया रे। इस दुनिया में नेकी कर बंदे, फुकट खाना छोड़ दे। तुझ किसी का भला नहीं हुआ तो बुरा भी करना छोड़ दे। भुला जाया रे, चले जाया, मट्टी में मल जाया। कारण की ई पंचमहाभूतेर देह छ, पृथ्वी, आप, तेज, वायु आणि आकाश, हा। एमा मल जायेवाळो छ। मलेवाळो। म्हणजे आत्मज्योत छ, ई परमात्मा मलेवाळो छ। आत्मज्योति कभी नजर नहीं आती, नजर ना आवे आत्मज्योति बिना तेल की बत्ती, हाँ। नहीं जागती, नहीं सोती, कभी नहीं बुझ जाती। वाह, वाह, वाह। झिलमिल झिलमिल निस दिन चमके जैसा निर्मल मोती। कहत कबीरा सुन भाई साधु, घर घर बाचे पोथी। हाँ। नजर ना आवे आत्मज्योति बिना तेल की बत्ती। वाह, वाह, वाह। एम कोई तेल नाके कोनी, जत्ता एम तेल वेतो। वाह। ओ, भगवान घरेर तेल वेतो। जते जाणो दिवा चालू हमारो धेना महाराज। हा। कछ की 507 दनेर आंगाडी भजन किदो। जरूर किदो, किदो। जरे भजन पूजने मा पूर्ण जीवन रंगन चलो गो छ। भजने रंगनच रंगू। तो असो मनक्या तमार वस्ती माई जायेर बाद में। हा। ये वस्ती माई केळी तांडे माई कोनी, मार पेलो टाइम छ आता हेरो, केळी तांडे माईतीच कोनी। तो तमारे परिसरे माईती, अतराज कोनी, हमारे पोहरादेवी ताणी हमारे परिसरे माईती धेना महाराज। हा। ई जायेर बाद में जे अंतकरण दुःख छ मारे। हमारे मनी माई, माळे मारी एक मणी जे निसटी चली गी, तो आंग चालता हमारो जीवन कुछ जाय। एर बदले विचार करत हम, हे भगवान, हा। जरी तारे कन धेना महाराज आवगो, तरी पण तू वर चिरकाल शांती दीस, आ समय नक्की खात्री छ। अच्छा, अच्छा। एर सारू के मेले छ, भुला जाया रे, चले जाया। मारो भिया रे, चले जाया, मटी मा मल जाया रे। ओ, फरे 84 कोटी, कती मळी कोनी बाटी। ओळखे कोनी बोडी बेटी, घणी वेगी कसोटी। वा, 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 वा। भुला जाया रे, चले जाया, माटी में मल जाया रे। कोनी आया रे, चले जाया, माटी में मल जाया रे। फरे 84 कोटी, कती मळी कोनी बाटी, वा। ओळखे कोनी बोडी बेटी। हा। नातो तगातो, हा। नंगी जिंदगीम छेनी। छेनी, छेनी। कतरी कतरान, हा। याडी भेन कळेनी। कळेनी। डुकरी डुकरान याडी भेन कळेनी। कळेनी। ढोरे धांडून याडी भेन कळेनी। कळेनी। अनेक अनेक पशु प्राणीन याडी भेन कळेनी। वा, वा, वा। फक्त असो एक अनमोल जीवन छ। अनमोल मळो मनक्या जीवन। अनमोल देह छ। हा। येर मोल करतानी असो अनमोल जर जीवन जर मळो विय, हा, हा। तू घडेवाळो कुकाई घडो छ। वा, वा। खीरा चव्हाण। प्रल्हाद खीरा चव्हाण। इंदूर सामुती, राहणार केळी तांडा। हा। इंदूर सामुती बहुमान 21 रुपया आयो। धन्यवाद। आपण काई के की फरे 84 कोटी, कती मळी कोनी बाटी। ओ, राम आणि सीता लक्ष्मण जना जंगलेम चले गे ते, जना वनवासी बने बाद में सोबतेम काई थाळी, कचोळी, तवा, आटो। काई न रा। चार तीन मंगाळा। हा, हा। काईच कोनी लेगे ते। कोनी लेगे। फरे 84 कोटी। वा। कती मळी कोनी बाटी। कोनी। 84 कोटी येवनी फरफरन हारगे। हारगे, हारगे। हो। कती बाटी मळी कोनी खायेन। हा, हा। हमेन याडी कोनी कळी, भेन कोनी कळी, बेटी कोनी कळी, नातो तगातो कळो कोनी, फक्त मा ई जर नातो तगातो कळो व्य, तो मानव जीवने माई छ। अच्छा, अच्छा। श्रीराम। हा, आपण या भजनेर कार्यक्रम बद्दल श्रीराम धेना जाधव, इंदूर सामू सुद्धा 100 रुपया बक्षीस आयो। तो हा, डोकरार मोटो छोरा, जना परिचय वेगो हमारो। तो प्रेम खेचताणी लायो आणि आपणे समोरमा ई विषय मांडेर कोशिश कीदो। तो एर सारू याडी भेन बेटी कळी कोनी, आणि वात कळी छ हमारे मानधर जीवने माई। वा। आणि जर हमेन जर वळकाणी पडतानी जर हम जर कधी चुकते विया, हा। तो हम सेवा भायान विनंती कराचा, ए सेवालाल महाराज। हा, हा। हम काळे मातेर मनक्या छा, बाले बाले चुकाचा, तू मत चुके। सेवा भाया काई जलमभर तमार ठेको कोनी दे मेलो। कोटा मेलो का ठेको? काळेती जर मातो धोळो वेगो, हम जर चुकते विया तो भगवान माफ करेनी, भिया माफ करेनी। करेनी, लकन ले लीजो। हा। कारण हमेन भगवान ज्ञान दिनो छ, बुद्धी दिनो छ, अक्कल दिनो छ। साची वाते देना। ये ज्ञान बुद्धी अक्कलेती, हा। मुठीभर बामण देशे पर राज कररे छ। कररे, कररे। देशेरो पंतप्रधान, हा। बामण छ मोदी। जरूर छ। राज्यरो मुख्यमंत्री बामण छ, ध्यान करो। वा। करतानी रामराव बापू केतो तो, बेटा, हा। मांस खाए सो मांस बढ़े। वा, वा। मांस खाए सो मांस बढ़े। हा। दूध खाए सो ताकत बढ़े। जरूर। आणि घी खाए सो बुद्धि बढ़े। बुद्धि। दही खाओ रे, हा। जामण खाओ, खाओ। राबडी खाओ, घी खाओ। खाओ। ओ माई ताकत छ, बुद्धि छ। आणि बुद्धि मनक्यान ऊंचो ले जावच। ले जावच। जना मुठीभर लोक जना देशेर राज करू शकच। हा। जना आवडा बोल हमारो कोट्यावधी गोर समाज छ। एर माईती एक हिरा निकळो वसंतराव नाईक। जरूर निकळो। आणि वो देशेरो हिरा बणगो। बणो, बणो। भारतेरो गमागो गुंडा, भारतेरो गमागो गुंडा, गतेसी तोन धुंडा, पण कीरतीरो लगा दिनो झेंडा रे। भारतेरो गमागो गुंडा, गतेसी तोन धुंडा, लगा दिनो झेंडा रे। भारतेरो गमागो गुंडा, गतेसी तोन धुंडा, पण कीरतीरो लगा दिनो झेंडा रे। ओ, भारतेरो गमागो गुंडा, गतेसी तोन धुंडा, पण कीरतीरो लगा दिनो झेंडा रे। एकेच देशेम कोनी, कोनी कोनी, तम खूब आचो काम कररे छो। नवीन मनक्या पर नवीन चीज करी, जमीन टिपन, जेरो धूर करे जेन चावाचा, जेर बळद जेन चावाचा, जना पटेर दोरा तोडत व्या, तरी तम पटेर दोरा तोडे। आणि म आंगडीच केत नव्हत की जना प्रांप्टर जना कनाव जातो, रांग मन भजन करे बंद करे सवय छ। ए करता म सद्गुरु सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सामकियाडी जगदंबा माता, हमारो तपेश्वर रामराव महाराज, ईश्वर सिंग बापून सुद्धा म खूब मानू छू। कारण ती अहिंसक असो मनक्या वेतो ईश्वर सिंग बापू। वोन सुद्धा भगवान आज जागा द्यायच्या। आणि हमारो लोभिवंत बापू जयसिंग बापू इंदूर चरणी प्रार्थना करतानी फक्त आग आता यात्रा शेवटी मी शब्द क्योंकि भगवान तारे कना यो हमार धेना महाराजेर आत्मान चिरकाल शांती दप आणि पुन्हा दिंडीरो मालक बने दप। अतरा तार चरणी विनंती करतानी आज ई भजनेरो कार्यक्रम मार्ग संपवतो असो विनंती करू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय वसंतराव नाईक, जय रामराव।